मुहिम इन्ना बरचकम टटखा मोख़ा, आ टटखन एरा ओंगदर पूरा जबकदम हेक्के करे, पखला करे जबकदम इदा, पखला करे। इदा ओन्टा एसन रई। और इदा ओन्टा पंजका रई। और इसन ओन्टा ढेरे बग्गे रई। इबड़ा हुरमी पंजकी रई। इबड़ा एरा ओंगदर टटखा मोख़ा। आ इदा संगिस गे भी टटखा रई, पंजकी टटखा रई। हेना एथरा लगी मगर पंजकी रई। टेस्टी भी रई। हाँ, टेस्टी भी रई ईद। और ओन्टा संगिस रअदस इदा एरा ओंगदर संगी बगरो। इसन टटखा मोख़ा सेरा इस चाट लाचस चिचकादस। पूरा पंजकी रई मा सर? या, पूरा पंजकी रई एरा ओंगदर। आ इदा पंजका पंजका जबकदम एरा इदा एन्ने पंजका पंजका जबकदम। एन्ने पंजका रई पूरा मस्त। एरा ओंगदर एम पार्टी चल रहा है किरे एम्है इतरा। आ निमक भी टटखा गुट्ठी मोख़ा तो किरे होले गुचा बरा। और गुचा एम्है तरा एड़पा एदते निमन एन कादन। और ओन्टा जोंख़स बरआ लगदस एरा ओंगदर। एरा ओंगदर संगी बगरो बगड़ू परता एथरा हेरकी रई। एम पद्दा तरा टटखा और जम्बू मोख़ा गे तुक्किया हने एम बरचका रहचकम इतरा टटखा और जम्बू मोख़ा। एरा ओंगर कदर आ टटखा मोख़ा करा कदम। अरे गंदा रहचस एले तो पुकार। पूरा मजा बरआ लगी। जम्बू मोक्कादम एरा ओंगदर दा। एकासे एथरा हेरकी रई एम्है पल्ल और ततखा। और ई संगेस गे एथरा लगी एदा, एदा संगे। ईस गे एरा सकदर, ई संगेस गे एरा। अरे बाप रे। एम कमाल के धमाल नंजकम चिचकादम एरा। तेमक पूरा मजा बरआ हेरकी रई इतरा। और टटखा बहुत मस्त इंटरेस्टिंग रई। पल्ला तो कोठारा केरकी मगर एन्देर ना। दिया मल मन। निमा टटखा जम्बू गुट्ठी चलरआ लगी कि मा चलरआ लगी तेंगके कमेंट नक संगी बगरो। एम्है पूरा चलरआ हेरकी रई। इतरा जम्बू मन्ने टटखा मन्ने मुरुक धरी ढेरियरकी रई। और इतरा बगड़ू परता हूँ रई एरा ओंगदर। एदन ना केदन चिदन। इदा। ते मक्कुन टटखा मोख़ते लुरकुड़िया तरा काला हेरकदम संगी बगरो। तो लुरकुड़िया काना के डहरे ईद हकी। एरा लगदर बगड़ू परता तरा केरमे केरमे काते कालदम एम 1 किलोमीटर गेच्छा रअदम अक्कुन। तो गुचा और काते रअदम डहरेन और एन्दरा एन्दरा एत्ते रअदम और एन्दरा एन्दरा कछनखरते रअदत नाम। ओ my God, सब इट्टे फुल कर गए चुल्ली। डंडी या चिल बरचा इरका मने। ठीक रई संगी बगरो, और नेक्स्ट वीडियो नू अक्कुन आगे तरा और एत्ते कादन लग बंचकारा वीडियो नू। हाँ, तो एरा ओंगा लगदर संगी बगरो, एम एकासे एका टटखा मोक्कम रहचकम, फिर जम्बू मोक्का रहचकम, फिर जम्बू इदा, एदा चा लगदन, इदा एरा लगदर, एकासे खतरकी रई, और फिर अक्कुन एरा लगदर संगी बगरो, फिर ओन्टा एम डहरे डहरे काला लगकम, बस फिर ओन्टा चीज ख़क्खरा केरकी रई, एद्दे एरा ओंगदर। इदिन गा एन्ने मोख़नर। एकासे मोख़नर एदा सर। इद एन्दरा हिकी संगी बगरो, इदिन नीम कमेंट नना की तेंगके एंग्है वीडियो बढ़िया से एरदर होले। एरा ओंगदर इसन, ई बग्गे बग्गे रई एम्है गुसन मटेरियल। एरा ओंगदर संगी से एदा लगदस। आर लोला हूँ कमनर, इदा। ई पुना खिलाड़ी हिकदस इस्तब लग्गा लगी एंगा गे। लोला कमनर। गुचा तो एन मोख़ा की लोला कमआ के एदोन चुनक्कुन है मला। बाई करे पहले साफ नंदन, उसके बाद मोख़दन। उका। कहाँ, कौन के सर? तो कहाँ मोक्कादन, कुन तो मोख़ते रअदन। एकासे पानी होले लाल मंजकी रअते एरा ओंगदर। पंजा दके एकासे लाल मंजकी रई। और पटनारस गे एरा ओंगदर। ए पटनास बाद सोहा मोख़ा निमन तो बड़ा मोख़ा। एदे एरा ओंगदर एकासे लाल मंजकी रई इदा। फिर अदिन मोख़ोर होले इदा, ई दाना बछरी खाली। इदिन मा मोख़नर। फिर दाना ही लोला कमनर। अक्कुन लोला कमआ के एदा चलदन। आयल दा हंगो दा अगर एम डहरे डहरे बरआ हेलरकदम, डहरे डहरे एकासे हरियर हरियर। एथरा हेरकी रई। और लोला कमआ हेरकदन। ए, एंग्है लोला एसरा केरा। मिस्टेक। थू, अब फिर से लोला कमआ हेरकदन इदी गही। एरा सकदर? अरे दिन हो। और इदी हूँ लोला कमआ हेरकदन, ए दे एरा एकदम एकासे अंडा जैसे एथरा लगी। एकदम। बहुत एम्बा लगे सर। हाँ? बहुत एम्बा लगे, मजा लगे। अरे, मतलब संगे स्वाद से बड़ी एम्बा लगिया। तो एमा गे मुरुख एम्बा लगिया। एन्ने मा निकाले सर।